जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। इस समय के बड़का खबर के बात करबो, जांजगीर जिला के वन परिक्षेत्र बलौदा ले एक जंगली सुअर के मारे के मामला आघू आए हे और मारे के बाद एकर बर एक जांच टीम बनाए गए रहिस हे। घटना म का होए रहिस हे, तेकर जांच समिति के दू सदस्य मन ऊपर घूस लेके मामला ला दबाए के आरोप आघू आए हे। त वन विभाग के कर्मचारी मन के बड़े घोटाला एमे दिखे ला मिलत हे। जेन जंगली जानवर मन के सुरक्षा बर नियम कानून बनाए गए हे, तेन ला ताक म रख के दू कर्मचारी मन के द्वारा जेन ओकर हत्या के मामला हे शिकार म, तेन ला दबाए के मामला आगू आवत हे, जेन म 5-5 हजार रुपए घूस लेके ये मामला ला दबाए के आरोप दू कर्मचारी मन ऊपर लगत हे, जेन म के एक हा वन रक्षक हे और एक हा डिप्टी रेंजर हे। तो ये पूरा मामला वन परिक्षेत्र बलौदा के हे, जांजगीर जिला के, जिहां एक वन रक्षक और डिप्टी रेंजर ऊपर आरोप लगे हे कि जेन जंगली सुअर ला मार दिए गए रहिस हे, ओकर शिकार कर दिए गए रहिस हे, जेकर बर जांच कमेटी बनाए गए रहिस हे। और जांच कमेटी के दोनों सदस्य, जेन मन एक वन रक्षक, एक डिप्टी रेंजर हे, तेन मन आरोपी लोगन ले 5-5 हजार रुपए लेके मामला ला दबाए हे, अइसन आरोप ओमन ऊपर लगत हे। और संगे संग ये मामला म बड़े विभाग के जेन अधिकारी मन हे, तेन मन ला भी गुमराह करे के आरोप ओमन ऊपर लगत हे। आवा देखथन ग्रामीण मन के का कहना हे मामला म। हाँ भाई, जगह में तो गए रहेन जाए बा। हाँ। लेकिन अब अगला आदमी जोन नाम हे ते मने फंसा दिए हे कर। हाँ। तो कैसे आप मन ला फंसा दियो? अब वो जगह में पहुंच गए जी, अब एती ओती भुलाए भटके। तो ओला मारे कौन रहिस? अब मारे ला तो अब मैं नहीं जानव कि फलाने छ मारे हे कहिके, हाँ, लेकिन अब वो जगह में हम जाके मने हो गए एक ठन कर दे। अच्छा, मतलब फंस गया ओकर। फंस गया। कोई आप मन के नाम लिखवा दिस कि फलाना है करके? तो ओकर बाद का होइस भैया? अब ओकर बाद आइस रेंजर वेंजर, हाँ। सिपाही। हाँ। उन्होंने लेके गई। अच्छा। जगह में। अच्छा। कहाँ लेके रहिस आप मन ला? ये कटरा रेंज ऑफिस। Range office. ओकर बाद हमन कर वह बयान उयान लिख के। हाँ। ओकर बाद कुछ पैसा वैसा के मांग करी। हाँ। हाँ। तो हमन देहन भाई 5-5 हजार। 5-5 हजार। कैसे आदमी दे हो 5-5 हजार? छह आदमी देहन कर देब। अब सात आदमी के लिखा रहिस हे, अब सात आदमी तो है ही नहीं। हाँ। वहाँ छह आदमी निकलिस हे, तब छह आदमी। फुटे जी है। अब मैं 7 किलो नहीं जानव। जो भी आप मन के सामने कुछ मांस लेके रहिस हे? मरिस हे, मैं वहाँ गए हूँ, तब बैगे में देखे हूँ। हाँ, लेकिन ओकर बैग में ऑफिस में मांस रहिस हे, लगभग कै किलो के आसपास रहिस होही? अब बोला तो मैं वजन नहीं करे हूँ। नहीं, लगभग। लगभग तब बोले भी सही 2.5-3 किलो। हमारे इनके ललन लाल भैया बताए थे, आप मन तो आपको मर रहा। हाँ, माले रहे हन। हाँ। माले हमर नाम लिखवा दिस हे। हाँ। हाँ। तो आप मन बिजली लेके करंट लगा रहे थे, मत आप मन नहीं के रहा? ना। तो नाम कैसे लिखवा दिस? नाम लिखवा दिस भले वो है, हाँ। लेकिन नहीं गया। अच्छा। तो नंदलाल भैया तो बैठ दिस हे हमन ला के छह झन रहे ना, हमर के सब कुछ नाम बताइस आप मन के। हमन के नाम लिखवाइस जरूर, लेकिन हमन करंट नहीं लगा रहे हैं। तो कौन लगा रहिस ओला? हमन आने कोई लगा रहिस हे, दुहा बांध। अच्छा। तो वो मांस के बंटवारा आप मन ले हवा? हमन ला दिस हे। वो मन दिस बंटवारा, हाँ। त अपन ले हवा। दिस हे। तो ठीक है भैया, ओकर बाद का होइस हे? ओकर बाद तो हमरा घर आ गए। तो बना खाए है घर में? नहीं खाए। तो कहाँ है मांस? हमन फेंक, मारे इसने बातचीत हो गई, तहाँ केस हो गई। हाँ। ओला धर डारिस। हाँ, कौन ला धर डारिस? ओम प्रकाश। हाँ। तो ओकर बाद कहाँ करा, कैसे करा, केस होइस त जेल गए रहा? नहीं गए हैं, गए रहे उत्ती। उत्ती मतलब? माले हुई है कहाँ से? कुछ नहीं है, गए हैं बस, हमन नाम लिखा के गए रहे। कहाँ काका गुठे चीज मन भाई, हमन तो ओता अंदर नहीं गए। ठीक है, हाँ, ओकर बाद? नहीं, कुछ तो बताओ, कुछ पैसे तो नहीं गए, कुछ तो दे भैया ना। हम तो पैसा नहीं दे हैं कुछ। अच्छा, तो भैया तो बताते 55 हजार रुपये देन करके नाम लिखवाइस, छह जन आदमी देहन करके। नहीं, खुल के जो, खुल के नहीं, वो देहो तो नहीं कहा था, अच्छा, लेकिन तैं दे है। हाँ। मगर तैं मांस लेके आ रहे। कहाँ ले? ओकर बंटवारा जो दिस हे ला हम बोले ना अभी। हाँ, हाँ, हाँ। ला रहे ना मांस। काय भी लाए तो हाँ, लाए। ओकर बाद लाए के बाद मांस ला फेंके है। हाँ, इसमें है होइस ना। हाँ, मतलब, जब एती तेती माहौल खराब होइस हे, हाँ, हाँ। तो आप मन फेंक दिया, नहीं बना खाया। तब वो सबके नाम बताइस हे। अच्छा। फटाफट, फटाफट बोलिस हे। ये रहन करके? ये रहन करके। हाँ। तेकर बाद हमला बाद में बुलाए गइस। अच्छा, तो आप मन वहाँ जाके पैसा देके छोड़ के आ गया? हाँ, मान ले हमन पैसा नहीं दे हैं, मैं नहीं दे, मैं मन काज दे हैं, तो नहीं देते, नहीं जाना था। अच्छा, नहीं दे पैसा। हाँ। बरहा मांस ला कहाँ ला रहा? तो काम फंदवा रहा ओला। बिजली लगा के ओला मार रहा। कतेक वजन के आसपास रहिस होही? 30-35। 30-35। कै झन के रहा मारे? छह झन। कौन कौन गए रहा? ओमन कहाँ के? तीन झन इहें के। हाँ। तो अभी आप मन देखे हो, ग्रामीण मन के कहना है कि छह झिन मिल के सुअर ला मारे हैं और एकर साथ साथ यहू बात निकल के आए हुआ है कि सात झिन के नाम लिखवाए गए रहिस हे, जिनमें के छह झिन के द्वारा 5-5 हजार रुपये घूस दिए गए हैं, मतलब 30 हजार रुपया के राशि लगभग लिए गए हैं। ए विषय ला लेके जब हमन अधिकारी मन करा चर्चा करेन, त देखथन ओमन के का कहना है। ये बताइए, बलौदा वन परिक्षेत्र में कुछ गांव रहिसे, जहाँ जंगली सुअर पकड़े के मामला सामने आए रहिसे और आप मन के कर्मचारी मन साठगांठ करे और संगे संग वहाँ पिकनिक के भी मजा लिए गिसे, का कार्रवाई करिस आप लोग? हमन करा 10 तारीख के सुबह खबर आए, 10 अक्टूबर की, कि इस टाइप के कुछ सुअर मारे की घटना हो रही थी। जेमा हमारे एसडीओ साहब के द्वारा संबंधित ग्राम बर सर्च वारंट जारी किए गए, जेमा सर्च वारंट में जाकर के तलाशी लिए गए। जेमा हमन के जो संबंधित कर्मचारी अधिकारी हैं, तो उनके द्वारा रिपोर्ट दिए गए कि इस प्रकार की कोई घटना नहीं हुई है। तो अभी अब वहाँ जैसे अभी मीडिया के द्वारा पता चलिस हे कि जो है, पता चलिस हे कि जेमा जो है, गाँव में सुअर मारे भी गए रहिसे और खाए भी गए रहिसे और ओकर संबंध में कुछ साठगांठ के पता चला है, ऐसे मतलब आरोप लगा थे। जेमा अभी संबंधित कर्मचारी अधिकारी मन ला जो है नोटिस दिए जाथे, नोटिस दिए जाके जांच कराई गई। जांच कराए के बाद यदि ये घटना सत्य पाई गई तो उन पर वैधानिक कार्रवाई जो है वो किए जाएगी। एकर पर सजा के का प्रावधान है? हाँ, सजा के प्रावधान एकर बर हवय कि जैसे कोई भी जंगली जीव हवे, जंगली सुअर हवे, तो मारे के मा 6 माह के जेल और 25,000 के तक के जुर्माना का प्रावधान हवय। सर, ये बताइए कि जहाँ आप मन जांच करे बर भेजे रहे गांव में, आप मन के द्वारा कौन कौन कर्मचारी अधिकारी मन ला जांच बर भेजे रहे? जो संबंधित सर्च वारंट है, वो क्षेत्र से संबंधित परिक्षेत्र सहायक अर्थात श्री सुदर्शन सिंह जगत ला जारी किए गए रहिसे और ओकर संग में संबंधित कर्तव्य के वन रक्षक और क्षेत्र के स्टाफ और ए विषय में अधिक जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर राम नगारची हमर संग जुड़त हे। राम, का जानकारी है आप मन मेर? जी, मैं बिल्कुल बताना चाहता हूँ, ये जो मामला है बलौदा ब्लॉक के बलौदा वन परिक्षेत्र के अंतर्गत ग्राम पंचायत लेवई का मामला है, जहाँ 14 तारीख घटित हे। ग्रामीण मन के बताए के अनुसार ग्राम के कुछ लोगन मन जंगल में गए रहिसे, वहां से एक जंगली सुअर ला लेकर के आए रहिन हे और ओला मारे भी रहिन हे। वहां के ही एक जो ग्रामीण है, वो यहाँ के जो अधिकारी है, तेला अवगत कराए रहिसे कि सर, मन के यहाँ ऐसे ऐसे एक मामला निकल के सामने आए है करके। यहाँ के जो बड़े अधिकारी अनिमेश सर, ओकर द्वारा यहाँ से एक जांच टीम भेजे गए रहिसे ग्राम लेवई में, जहाँ यहाँ के जो टीम गए रहिसे, जेमा वन रक्षक रहिसे जीत कुमार खुटे और सहायक रहिसे साहब रहिसे, ये दोनों के साठगांठ निकल के मेरे सामने आवत है। लोगन मन के ये भी कहना है कि वहाँ जो आरोपी पकड़ाए गए रहिसे, वो आरोपी मन के जो मांस है, ओला जब्ती नहीं करे है, बल्कि वहाँ पैसा लेन देन करके मामला ला दबाए के कोशिश करे गई। त ये जेन घटना होए हे, तेकर बाद जेन उहाँ के ग्रामीण मन, जेन मन के नामजद होए हे केस म, ओमन के भी बयान म कुछ अंतर देखे ला मिलत हे। त ओ क्षेत्र के अउ जेन ग्रामीण मन हे, तेन मन के एकर बारे म का कहना हे कि वास्तविक स्थिति का रहिस हे? ग्रामीण मन के स्पष्ट कहना है कि यहाँ घटित हे वो पूरी तरह से सच्चाई है करके, लेकिन अब वो मन के भी भरोसा शायद वन परिक्षेत्र बल से उठे हुए है, काबर कि यहाँ के अधिकारी मन और कर्मचारी मन ही अगर जा करके वहाँ मामला ल दबाए असन कोशिश कर, तो फिर आप सोच सकत हो कि बाकी जो और जो घटना घटित एमा लोगन मन कैसे यहाँ से, ये सब ले सोचे वाली बात है। ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद राम। त अभी आप मन देखे हो, ये घटना म जेन आरोपी मन नामजद होए हे, तेन मन के बयान म अंतर देखे ला मिलत हे। ओमन के बयान म काफी अंतर हे। एक झिन ए बात ला स्वीकारे हे कि हाँ, अइसन घटना होए रहिस हे, छह झिन रहिन हे, कोई कहत हे कि सात झिन रहिन हे, कोई कहत रहिन कि ओमन उमर नइ रहिन हे, लेकिन ओमन के नाम ले दिए गए हे। हालांकि ये पूरा जेन घटनाक्रम हे, तेन स्पष्ट ओकर बाद ही हो पाही, जब जांच ह पूरा हो जाही, जेकर बात अधिकारी मन भी कहे हे। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक पर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।